भाई, ये 2 लाख रुपये और धर ले। राजबीर, तन्ने पहले 1.5 लाख रुपये दे राखे भाई, इतने रुपये मेरे भाई तेरे बालकां खातर काम करेगा, जोड़ेगा कि नहीं जोड़ेगा? किसी बात करे भाई, भाई तै प्यारा किमे होया है? तो मेरा कोई इलाज ना सै, मन्ने लागे है इसा, अर तम खामखा रुपया पाणी में बहावण लाग रहे सो। मैं भतेरा जी लिया, इब मैं तंग भी पा रहा हूँ। मैं मर जा तो सुखी हो जाऊंगा। अर इन बालकां खातर ही पैसे ने ले जा, उल्टा जा भाई। किसी बात करे भाई, इसा तो और भी आ जाएगा। भाई कित तै होगा, न्यू बता मन्ने, बराबर की बाजू है भाई की, कोई समझे तो। तो इसे भाई का भी के फायदा, जो अपने सगे भाई ने लूट के खा जा। मैं तो न्यू कहूँ, इसा भाई के तो मर जा, अर के फिर होना ही नहीं चाहिए रे। भाई, किसी बात करे तू? इसा अस्पताल में लागे, तू के जानबूझ के लुआवे सै? अरे, तो मेरे भाई, फिर मुर्दे ने घी चढ़ाए तै वो ठीक ना हो। अर इन बालकां का भाग काट काट के तू क्यां तै मेरे चेपण लाग रहा सै? किसी बात करे ताऊ, वो तो पढ़ने लाग रहा हूँ, आगे नौकरी लाग जाऊंगा, कमा लूंगा रुपये बतेरे। बेटा, तड़के ने नौकरी खातर दो पैसे किसे तै ही देणे पड़ गए, अर तेरे बाबू धोरे वो पैसे नहीं होंगे तो तम न्यू याद करोगे अक वो पैसे ताऊ पे ना लावे ना बाबू, तो आज देख अर नौकरी लाग जाए। मन्ने अगत दिखण लाग रही है बेटा, खामखा माटी पे पैसा लाण लाग रहे सो। तू ज्यादा दिमाग ना लगावे। बस। बस इलाज करवा ले तू, ठीक रहेगा तू बिल्कुल, किम्मे कोनी हो तेरे। अरे ताऊ, पैसे की चिंता ना करे, पैसे जितने लगेंगे ना, उतने लगावांगे हम, पाछे कोनी हटां, तेरा इलाज करवा के मानांगे। बेटा, मेरा तो जीवन नरक सै कती। एक तो मैं इस बीमारी ने खा लिया, ऊपर तै मेरे औलाद इसी पैदा होगी। मैं किसके आगे अपना दुखड़ा रोऊं? औलाद इसी चीज हो सै जिसने किते जाके बदलवा के भी नहीं ला सकते, सारी उम्र भुगतना पड़ेगा। अरे बेटा, तेरे जिसी लायक औलाद जिस माणस के हो जा, उसने तो जरूर पाछले जन्म में गंगा में जौ बो राखे थे। राजबीर भाई, धन्य है, धन्य है कुलदीप, कैसा बेटा पा लिया तन्ने, अर मेरे जितना निर्भाग माणस धरती पे नहीं रहे। भाई, तेरा है सै यो भी, अच्छी बात करेगा, अब के दूसरे सां कोई। भाई, ठीक है, लेकिन इब तो मैं थारी खातर कुछ नहीं कर पाया बेटा, लेकिन अगले जन्म में भगवान तै मैं प्रार्थना करूंगा। बेटा, मैं तेरा चाचा ताऊ बाबू नहीं, मैं बेटा अगले जन्म में तेरी औलाद बन के पैदा होऊं अर तेरी सेवा करूं बेटा। अगले जन्म में तेरी औलाद बन के तेरी सेवा। तू चिंता ना करे, बस फालतू बात ना ले आओ कोई दिमाग में, बस बाबू, ठीक होना है। चल, इतने ही करेगा तो फिर। अब दवाई पाणी टाइम पर लेता रहा कर, सुन गया? ठीक सै। हाँ। भाई, भाई ने कहिए अपना ध्यान रखे, यो घणा भावुक बालक सै, रोटी पाणी टाइम पर खाता रहे, घणी चिंता नहीं करे मेरी। कोनी चिंता करे, तू किसे चिंता ना करे कर बस। ठीक। दवाई ले टाइम पे, आराम आ जाएगा। ठीक सै भाई। सामण भी नीड़े लाग रहा माँ, कह दिए भाई ने दे जाएगा कोथली, और गाल में सबकी आण लाग रही है। हाँ। इसका फोन आ गया। ठीक सै माँ, फिर बात करूंगी। किसका वो था? तो? मेरी माँ तै बतलाऊं थी। फिर न्यू बूझूं मैं भी, कस्टमर केयर वाला गेल्या तो बात करे कोनी तू। तन्ने के बात करनी, तेरी बता। बहुत तावली रै। ताई का नोता था। अब देखी कपड़े कुपड़े टूम टाम ले रखी हैं। राकेश की ब्याह है दिसंबर में। आ गई याद ताई हर ने, छोरी देखण गए, जब तो बूझ भी ना करी। इब सारी गाल की लुगाई उड़े कट्ठी होंगी, जब म्हारी याद आई है, मैं तो को जाने। ये बात रख्या कर सारी हाण। किसके ले जाके बांट दे इतने जणा ने? तो घर कुणबे के होंगे आपां, कोई दूसरे कोनी थे। तो बाबू गया था और फिर दादा चला गया। तो बहू भी गैल चली जा रे, देख रेख हो और उसकी भी। सारे चढ़ेंगे। तन्ने तो बड़ी मेर आई जा उनकी, मेरे कानी कदे ना बोलिए, दुश्मन हूँ मैं तो तेरी। इतने जने ले जाके छोरी आले की रैली काटनी हो है, और किमे ना होंदा, मन्ने भी ले जान दे। मन्ने देखण गया था पूरा कुणबा, जब हमने तो ना कही अक म्हारी रैली लिकड़ेगी। सारे बराबर ना आ रहा। अरे बराबर ना आ रहा। अरे भी ठीक सै। तो फिर ब्योंत अपना बनाओ ने, कमा राख्या अगले ने। अरे तू चली जाइए ना, एक छोटी बात। मैं ना जाऊं, मेरे ती ना कह घणी। तो तू कोई बात मानना कोनी। फिर पाछे नु कोई मैं कद नाटूं जी, जो कहो तो करूं हूँ। तो मानण की होगी, वा मानी जागी। या मानण की कोनी? कोनी। तमने सब के आगे सरपंच राखा है तो बढ़िया, ना बूझे, थारा मुंह बन जाए। या गंदी बीमारी है। मैं भी ना कहूँ तो फिर रूस जाऊँ तो। तेरे में अर मेरे में फर्क सै। हाँ, फर्क तो ब्याह शादियां में दिखा करे लुगाई पताई, ठीक सै। बाबू, रोटी खा ली के? हाँ, खा ली थी भाई। राजवीर। हाँ। तो किसके चक्कर में पड़ रहा है? किसके चक्कर में पड़ रहा? वो बनवारी के चक्कर में क्यों पड़ रहा है बेटा? तो क्यों धन लुटाण लाग रहा है? हैं? इसी तो उसकी औलाद, इसा यो खुद, और उसकी बहू की पूछे है ना, उसकी मान में है ना बढ़ती। देख बाबू, बुरा ना मानने, सुन मेरी बात, मेरा है भाई, मैं मदद करूंगा जितनी मेरे तै होगी। अरे तेरा भाई सै, मेरा छोरा कोनी के? तो तन्ने तो या बात कहनी नहीं चाहिए। अरे वो काम का कोनी। देख बाबू, जब मैं छोटा था ना, तो स्कूल तै कंधा बिठाई ले करदा मन्ने, रास्ते में तारे भी नहीं करदा। उस बात ने भूल सकूं के मैं? मैं नू कोनी कहंदा अक तू तेरे भाई तै बैर बांध ले, करया करे भाई का, फिर इतना नहीं करया करे है, तो तेरे घर ने भी देख। तो के लुटा दिया इसा मन्ने? मेरे धोरे थे तो दे दिए, मैं किसे पे ब्याज पे लाया हूँ? अरे तो घर ने काम आवां, छोरा तेरा पढ़न लाग रहा, बाहर पढ़े सै, उसका लगा वा भी एक खेती है। छोरा तै मन्ने सारी बात कर ली थी, वो खुद नहीं नाटता, बोला, "बाबू, जितनी मदद होनी उतनी करांगे।" ठीक सै भाई, लागे रहो तम, पाछे दुख पाओगे। बाबू, एक बात बता मन्ने, के तो उसकी बहू तै लेना है और के छोरे तै लेना है, अपना भाई ठीक कराना है बस। मैं नू कोनी कहंदा अक तेरे भाई ने तू तोड़ के फेंक दे, हिसाब होया करे है, बेहिसाब ना चले। मेरा काम था समझाउण का, वो दिया समझा, बाकी तै जाणे और तेरा काम जाणे। तो बात सुन ले बाबू, मन्ने ते मेरे हिस्से की जमीन बेचनी पड़ो, मैं मेरे भाई ने मरण कोनी दूं। तेरी कौन से हिस्से की जमीन बेचा है? मैं जीऊँ सूं, हिस्से की जमीन बेचनी पड़े। ठीक सै, तन्ने तो नू ही करना है। रे कपड़े प्रेस कर दिए के? कर दिए। जाना भी सै मन्ने। बेरा मन्ने। रोटी राटी दे दे किमे बन रही हो तो। इतने बढ़िया काम कोनी करदा, तन्ने मैं हलवा बना के खुआऊंगी। के हो गया इब? के हो गया इब? बाबू का तो थमने बेरा ए है, ताऊ कहेज में पड़ा रह सारी हाण। हाँ। और थम भी उसके गैल हो लिए, क्या खातर दिए हैं रुपये? अच्छा, तेरे तै किसने बता दी? घर में रहूं मैं, बाहर ना रहंदी। तो बीमार सै ताऊ, के बिजली पड़ गई? तो हारी बीमारी काल ने अपना में आगी, फिर के बनेगी? आई कोनी है ना? आ जाएगी तो फिर के करेगा? आ जाएगी तो मैं सूं, मरया कोनी, इतनी टेंशन ना लिया। हाँ, ठा लिए बाहर तै कर्जा, अपने के बालक चीण कोनी है? अरे इब्बे क्यों चिंता करे है, होंगे जब देख लेंगे। तन्ने घर बार तै कोई मतलब ना रह रहा। एक काम कर, ये कान पड़वा ले और बाबा बन जा। मैं तो बन भी जाऊँ बाबा, हांडे ही फिरौंदी, बन जा बाबा। फिरौंदी। सारी हाण बकवास करवा ल्यो, तैयार रहेगा वो करण ने तो। कल ने बालक चीलक होंगे, उनका भविष्य के रहेगा, बताइए मन्ने एक बै। वो भविष्य मैं बनाना है, तन्ने कोनी बनाना। तेरा काम रोटियां का, वो बना लिया तू। बात कितनी फुड़वा लो साले की। शुरुआत चुपण का नाम ए कोनी ले। तो साची बात कहूँ हूँ, बात हर पुटदी कोनी। अरे तेरा के टेंशन, नू बताओ ना तू। टेंशन क्या तो कोनी होगी, मैं घर में कोनी रहंदी के? तेरा बाप कद लेके देगी रुपये? बाप कद लेण की के बात होई या? तो हमने देने हैं, हमने तारने हैं, बता। हमने थमने का के मतलब है? मैं घर में कोनी रहंदी। अरे तो क्यों कह रहा है? कोनी बनता थारे ऊपर। आ गलत सही मैं बताऊं। अच्छा, तू बताओगी, इतनी ज्ञानी होगी के? इतनी ज्ञानी का कोई मतलब ना सै। के ना मिलता तन्नू बता? खाना पीना ले, सूट ले, सब किमे ताके तो मिला। सब किमे बाहर आला पर लुटा दोगे, मिला है तो। यार, बाहर आले हैं के? ताऊ है सागी, तन्ने बेरा इस बात का। ओए ताऊ तू चाचा किसे का ना हुंदा। खा के ना मरा मैं, दे देंगे पाछा। हाँ, तो ना आऊंगे रुपये जब। हाँ, पीछे से जो रुपये दिए थे वो तो उल्टे आ लिए ना, गिण ली होंगी गिड्डी। के चाहो तू? मैं नू चाहूँ यो जो भी लेन देन करे ना बाहर, यो बंद कर दे। अपना घर बसाना हो तो तने। फिर उन्नत तो बसा कर, घर जबान तो बसेगा, काबू में रखा करी ना। ठीक है, कई बार समझा ली यार, उल्टी बात कर रही, घर ना बढ़िया नहीं, बड़ा कुत्ते ढाल पाड़ना होगी। तो गलत ना कहंदी मैं। तो सही। मेरा भोंकना तो तने दिख जा है, जो मैं बात कहूँ वे तेरे समझ में ना आंदी। सारी समझूं, पागल कोनी मैं, ठीक है? तेरा कोई काम समझे तो लड़ाई ए कोनी माचे, और दूसरे दिन अड़े खेल बना रखा घर का। कौन मचावै लड़ाई? एक काम करे, इस गांव में और भी बुड्ढे होंगे जो बेसहारा हैं, उन्नै भी इस घर में बिठा ले, धर्मशाला खोल दे इसकी, धर्मशाला बना दे इस घर नै। बना दूंगा, जरूरत पड़ेगी तो, तू टेंशन ना ले। टेंशन ना ले। हाँ तो खा ले ना पलोथणी, मैं ले आऊंगी बना के तेरे खातर। मत ले, माँ जी वही तेरे भरोसे कोनी। तै तो मारे ध्यान भूखा। वाह, होगी तो टिक्कड़ है। माए, ए माँ। अरे कित गई? के करण लाग रही रसोई में? के करया करें रसोई में? डिब्बे डाबे से ठीक करे थे, के हो गया? देखूं था मैं, रोटी बन गई के? रोटी तो बन रही है। एक बात कहूँ तने। हाँ, बता। के लेण जाया करे होड़े? के तेरी सिमाई रह रही है? जद आगल्या नै तू सुहांदा ए कोनी, क्यों जावे? किसकी बात करे तू? तेरे भाई आले छोरे की बात करूं मैं। के बात होगी? के? अजय आया था, सो सुना के गया है। न्यू कह था, काकी, मेरे काका नै कह दिए, म्हारे घर आण की कोई जरूरत कोनी है। चल, वो तो कह गया, अर तन्ने सुन ली। अरे, मेरा बड्डा भाई सै वो, मन्ने देखणा है। अजय, अगर इस ही बात चल रही है, तो कोई बालक ढंग का देखांगे ना, कल नै इसी कोई बहू आ गई, तो मुश्किल हो जाएगी। पहले ही बीमार रहे वो। तू कौन है देखणिया? उसका माँ बाप है, वो आप घणा स्याणा है, अर कोई बुला के ले जा ना, तो जाया करे है, धक्के तो नहीं जाया करदे किसे के। ठीक सै, अगला बड़ा मुंह कर रहा है। चला, रहने दे। जब तक देख कर राजी है नहीं, मन्ने कोनी सुणी जा, मेरी हो जाएगी छोरे गेल्या लड़ाई। गेले मन्ने कहा था, थारे रहण जगह कोनी के, काढ दियो सवेरे, रोटी पाणी कोनी के, फलाण कोनी के, सौ सौ सुना के गया है। कौन से गुलगुले खाऊं मैं उनके? मन्ने कोनी बेरा, खावे है कि ना खावे है, उनके ना जाया कर। ठीक सै, भौंकी जा, मैं तो जाऊंगा। हैं? उसका तो मोटा दिमाग है छोरे का, उसनै बेरा है किमे ज्ञान सै उसनै। जमा भी मोटा दिमाग कोनी, तन्ने लागे मोटा दिमाग है, वो बात इसी इसी करे। और उसका बाबू बीमार है ना, तो आप दिखा लेगा, तेरा घणा जी बळा उस बिना। ठीक सै। आज तो कह दिया है, मन्ने नहीं कह जाएगा वो, समझा दिया उसने। समझा दूंगा मैं, कह दूंगा। ले आऊं रोटी घाल के, चाल बैठक में। हाय मधु। हाँ माँ। तन्ने एक बात कहूँ थी बेटी, जब मानने तो। के? मैं न्यू कहूँ थी, कुलदीप कितने कितने दिन में तो घर आवे है, यो बाहर ही रह जा है, अर आंदे तू लड़ाई करण लाग जा, लड़या कोनी करें बेटी। माँ, मन्ने लड़न का शौक सै के, तू नू बता दे। मन्ने बोलते सुणन लाग रहे थे। तो और के करूं मैं, मेरी सुणता तो कोनी एक भी। इब एक बात बता, सारे रुपये ताऊ कान दिखाण लाग रहा है, बाबू गैल मिल रहा है यो तो, नू थोड़ी होया करे। बेटी कर लेंगे, मन्ने बतेरा समझा लिया, तू के सोचे है, मैं कहंदी कोनी, तेरे सुसरा ने भी घणा कहूँ हूँ, और मैं कुलदीप ने भी, बेटी कोनी मानते। तो माँ, मेरी आंख्यां आगे तो मेरे पे सब होंदा देख्या ना जा, सीधी बात सै भाई। बता, रोटी भी कोनी तू घाल के दे के आई, रोटी भी मैं पकड़ा के आई हूँ। तो बोले कितना था मेरे तै? आराम तै तो बोले कोनी कदे भी। हाँ, और ये नू कह दे, इसने कह दी हूँ, तो बोले, माँ, मेरे ताऊ ने नू छोड़ दूँ के मरदा, तेरा सुसरा ने कहूँ, मेरा भाई है, ये तो उसकी मेर में मरे हैं, अपना कानी कदे इनने ना तो देख्या ना देखे बेटी, लड़ाई ना करया कर बस। किस तरह ना करूँ लड़ाई? हाँ बेटी, हाथ पां धर के बैठ जाऊं? मेरी बात सुन, जा किमे सोच गया, फिर आपां क्या? और जा आपां किमे सोच गई तो? ए, आपां तो फिर आदमी तो चाहे किमे करो, उसकी तो सारी माननी। और लुगाई एक साची बात कह दे, वा गलत हो जा है। गलत तो हो जा है, फिर ये समझदे तो कोनी, तू न्यू बता। तो फिर मैं भी क्यों समझूं? बेटी, आपां ने बसणा है, उजड़ना थोड़ी नहीं है। इन्हें कोनी बसाणा दिखदा अपना ढूंढ। अक लुगाई लुगाई की जिम्मेवारी हो घर बसाण की। आ जाएगी इनके भी समझ। कब समझ में आओगी? जब सब किमे बिकलेगा, जब इस घर ने ढो देंगे बाहर ने जब। तो तू ये बता, इब लड़ाई तै तो कोई समस्या का हल कोनी बेटी। तो बाकी इनकी में तो करना पड़ेगा। तो कह लिया, तो सब किमे उजड़ जाएगा। आए, तू भी लड़े जा है, मैं भी लड़े जाऊं हूँ। यो ओड़े तो आवे कोनी गा, तेरा बाबू उन्हें के बैठ रहेगा, तो भी अपनी बेइज्जती नू कह देंगे लुगाई, रांडां ने वो आदमी सुहांदे कोनी। हाँ, हमने ना सुहांदे। और सारी दुनिया ने के बाहर आलां ने दिखदे कोनी, जिसे कर्म ये करण लाग रहे हैं। तो न्यू कह आज का टाइम पर कोई भाई किसे का ना है। बेटी नू कहेंगे भाई का भाई ए सहारा लावेगा और कौन लावेगा, दुनिया की तो मुंह जितनी बात है। वो तो रोज का बीमार पड़ा रहा है, उसकी तो बीमारी ठीक होने का नाम ए ना लेंदी। सब किमे लुटा दिया उसके ऊपर। दिखा तो मैंने नू कह दी ना कि मेरे एक सूट दवा लिया, वो सूट कोनी मेरे नसीब में, पर उस खातर तो रुपये हैं। मैं सारी जानू हूँ, मैं देखूं भी, तू बहुत नरमाई कर रही है, तेरे बरगी नरम कोनी, जदे तू रह रही है, फिर भी बेटी मैं तो तेरे आगे हाथ जोड़ूं बेटी। हाँ, तू ए मान जा, न्यू है, सदा सदी एक से दिन कोनी रहने दे। देख, सवेरे छां नीना हो ना, सांझ नीना आ जा। तो ये भी न्यू, कदे न कदे इनका दिमाग में भी आओगी, ये ओड़ा जाना भी छोड़ देंगे, आपां सुथरे भी बसांगे। देखो माँ, वो दिन कद आओगा। आ जाएगा। मन्ने तो लागदा कोनी पर। हाँ, न्यू कहा करे हैं, शांति का फल मीठा हो, समाई करे ना, सब्र करे ना, तो सारे काम हो जाए बेटी। हैं? ठीक है। मैं भी तो सबर करे बैठी हूँ, बेटा भी कोनी मानदा, खसम भी कोनी मानदा। तेरे में कालजा होगा माँ सबर करण का, मेरे में तो कोनी। करणा पड़े बेटी आपां ने, हैं, बसणा है। बता के कहूँ, उस कमीण की बजाय बहू नै सुणाऊँ हूँ, या और बुरा मान जाएगी। भाई, इसका बाप तो फौज में है। अच्छा। यो भेज्या है अजय ताईं देखण में। ठीक सै जी, बहुत अच्छी बात सै बेटा। राम राम। राम राम। अजय नै तो छुट्टी मिली कोनी आज कॉलेज तै। अच्छा जी। उसका प्रैक्टिकल था, थे न्यू करके, मखा कोई बात ना, तेरी पढ़ाई का नुकसान क्यों करे, पवन आवेगा तो हम बात कर लेंगे। देखो, लड़की +2 पढ़ रही है, ज्यादा तो पढ़ नहीं रही, बाकी घर गृहस्थी का सारा काम जाणै है। तो ठीक है बेटा, हमने कौन सा उससे नौकरी करवाणी है। अर राजबीर भाई, हम तो न्यू चाहवां हां, बालक संस्कारी आ जा, बालक की गेल्या म्हारे गेल्या चालता सुथरा लागे, आके अपने घर ने संभाल ले। इसके गोड्डे गाड्डे में थोड़ा हरे है दर्द सा, और दोनों अपने सासू बहू माँ बेटियां की तरह अपना सारे काम ने देख ले बेटा। और तो पढ़ी लिखी कम है। तू कितना पढ़ रही सै भागवान? मैं ना पढ़ रही तो के, आजकल तो नया जमाना है, पढ़े लिखे बालक आवैं हैं, छोरा पढ़ण लाग रह्या। डट जा, नए जमाने ने मैं जाणू हूँ अच्छी तरह, तेरे तै फालतू। के बात है तो भाभी, कम पढ़ रही है तो अभी पढ़ा लेंगे, अजय के लिए कॉलेज में चले जाया करेगी। यो एक काम रह गया, पहले छोरा खर्चा लगाया, ये बहू का लगाऊंगी। हमने छोरी देख राखी है, उसका करांगे हम तो। तो भाभी, छोरी देख राखी है तो फिर इस ताईं बुलाण की क्या जरूरत थी? बता दे भाई। ना, कोई बात ना, क्या हो गया भाई, अगली ने अपने मन की कह दी। अरे, इसकी कही के साची होगी, मैं बैठा सूं बे, तू बैठा सै, बालक का फैसला हम लेंगे ना, रुक जाया कर, तू तेरे कह राखी, आराम से खड़ी रह। कोई बात कोनी जी, देख लियो। चाय पानी बेटा के कोई बात कोनी जी, आप ठीक हो। अच्छा, राम राम। खुश रहो बेटा। तू एक बार बता, क्यां तै इतनी घणी लंबरदारनी पाक री सै, देख लिया करे। मैं ठीक कहूँ हूँ, पढ़ी लिखी छोरी ल्याऊंगी अपने बेटे के, अनपढ़ ना ल्याऊं। अरे तो फिर या पढ़ी लिखी कोन्या थी के? फिर थोड़ी पढ़ रही है, कल ने नौकरी करनी पड़गी आगे फिर। तो भाभी, मुंह पर ना कह्या करें, बाद में बतला लेंदे। हमने के रिश्ता कर दिया था? असल में इसमें सोधी तो सै कोन्या, नरा नाज नाज खाए ने, न्यू बेरा नी कोड पे के बोल्या रे, किसके सामी बोल्या करे, बेइज्जती करा है मेहमान की, इतने बेरा भगवान समान होया करे मेहमान। सब क्यां का तेरे भाई ने बेरा है, हमने के बेरा है क्यां का? ठीक है तो भाई, चलो हम। अरे राजबीर, कित जागा भाई? इन बातां, छोटी छोटी बातां बुरा मान्या करें के, बीरबानी आई बातां ने क्यों इतना दिल पे ले? भाई, अगला ना कहंदी ना तो कोई बात कोनी थी। अरे मेरे ताईं सुनाण लाग रही, फिर के करूँगा? इसका मतलब तो बाबू ठीक है, क्या है? भाई राजबीर। के सब क्यां में इसने आगे रखेगा? यो बड्डा है, छोटा है तेरे तै? आ, चुप हो जा, मर जानी। होगी, होगी राजी। के राजी होगी? दोनों के दोनों ता दिए ना तने, शर्म आवे है तने? दो भाइयां के बिचाळै आके खड़ी हो जाए तू लेके लठ। हमने बतला लेण दिया कर, कोई फैसला ले लेण देगी कि नहीं छोरे के बाबत? फिर ना बूझ्या कर मन्ने। तो तेरे तै बूझी किसने थी? धक्के सरपंची करण लाग जा तू, दूर रहा कर म्हारे मामला तै। मैं तो दुश्मन दिखूंगी। सही कहे छोरा, साची रोवै है वो। तू म्हारा कोनी, तू अपने भाई का रहेगा सदा। तू जा ना, अपना काम कर ले ने, जा। मैं तो काम ए करूँ हूँ, कौन सी तेरे लाग के बैठी हूँ मैं? तो काम करण खातर ल्या राखी है। मर्द माणसां आळे काम भी बीरबानी करण लाग जाएंगी के, फिर म्हारा के फायदा होया बेवकूफ किते की। 1.5, एक 2.5 और 50, 3। हाँ बाबू। हाँ भाई। बेटा, मैं एक बार थोड़ा सा काम सै जरूरी, मैं जाया हुआ, तू घर आए रहिए, ठीक सै? मन्ने सारा बेरा है, गोज में रुपये डाल के तू चाचा के धोरे जावै ना। हाँ भाई, जाऊँ हूँ तेरे चाचा के। तन्ने कोई दिक्कत सै के इस बात तै? हाँ, दिक्कत सै। यो रुपये रुपये नहीं, जमीन भी नाम करवा दे, हम के दिखां तन्ने? मैं कित्ते भी जाऊँ, मेरे स्यामी या छाती काट के खड़ा मत होया करे। अर के नाचे गाए के ले रहा हूँ, अगले का कर्जा सै मेरे ऊपर है, देणे चाहिए अर दूंगा। फिर भाई क्या चीज का है वो? अरे तो फिर भाई है तो क्या हो गया? खर्चा तो न्यारा न्यारा होया करे। जवान हो रहा है तू, मेरे कांधे तो ऊंचे कांधे हो रहे हैं। फर्ज तेरा बने है अपने बाप की बीमारी में कित्ते तै ल्या रपिये, कमा के ल्या, चाहे उधार मांग के ल्या। मेरी बीमारी की दवाइयां के ऊपर खर्च करण का तेरा हक बने था, लेकिन मन्ने अपने छोटे भाई तै हाथ उधारे पैसे मांगे, शर्म आवे है मन्ने तेरे ती अपनी औलाद कहती आणा। आगी बात समझ में? ठीक सै फिर बाबू, मेरे ऊपर क्यों आवे है? जाणा तन्ने बड़े है, दे यार रुपये। मेरे तै फालतू मत मतलब राख्या कर तू, मन्ने बेरा है किस टाइम के काम करणा हो है, समझ गया? तन्ने तो जिम्मेदारियां का एहसास सै कोन्या, मन्ने समाज में रहणा सै और सामाजिक बन के रहणा है ना, तो तन्ने भी टाइम पे जिसका ले रखा है, उसका देणा पड़ेगा। आगी बात समझ में? ज्ञान देता रहोगा, जाओ अभी। हाँ, हाँ, ये बात तन्ने क्यों अच्छी लागेंगी? बाप का होटल छा रहा है, मुफ्त का काम करने वाली माँ छा रही है, नौकरानियां की तरियां। खावे है घसड़ घसड़, सो जा है। पढ़ाई इसके बस की ना, काम करना इसके बस का ना। भागवान, देखे के है, बेटी का सिर पुचकार दे। हाँ, शाबाश, खुश रहो बेटी। बाबू, ले, बेटी ने पुचकार दे। ले बेटा। खुश रह बेटी, शाबाश, बनी रह। बहुत बढ़िया, संस्कारी। भाई राजबीर। हाँ भाई। ठीक सै ना, काम पूरा होया? अरे बेटा पवन, या बेटी आज तो म्हारी है बेटा। कोई बात ना, आप हाथ मत जोड़ो। मैं तो न्यू कहूँगा, इतनी बड़ी जिम्मेदारी आपने निभाई सै, अर आपने अपनी भाण म्हारे ती दे दी, इतना बड़ा काम कर दिया। आप हाथ नहीं जोड़ोगे, हाथ हम जोड़ांगे आपके आगे। धन्यवाद सै आपका। वो भी बेटा लाखां में एक सै पोता मेरा, शरीफ सै, पढ़ाई में भी खूब होशियार है। बाबू, जोड़ी बढ़िया मिले दोनों की, और अब इनके चाहिए? ना, ठीक सै भाई। ठीक सै ना। और बाबू, देख के बढ़िया सुथरा कोई भी मुहूर्त है, और करके इनकी शादी, और फिर बेटा तम खुश रहो, बस हम तो न्यू चाहवां हां, न्यू चाहवां सां भागवान, है ना? कौन बेटा? होगा, मैं ठीक सै, कम कर। कोई बात ना बेटा पवन, या थोड़ी इसी ए सै शुरू ते, इसका सुभाव इसा सै। जाणो हो आप तो उस दिन आए थे, लेकिन देख इसने मना थोड़ी करया, मना करया होता अर तो हम आड़े ती क्यूकर आंते आज, है ना? हाँ बेटी, बुरा ना मानिए। चला बाबू। कोई गल नहीं, ना मानी बेटा, हैं? अच्छा बेटा, खुश रहो। आ जाओ बेटा, चलो। हाँ। वो खेत क्यार में भी गेड़ा मारे है कि नहीं? बाबू, जाऊं तो सूं, इब हिम्मत कोनी रही, दूर पड़े खेत। जावर तो बाबू, वो पेट इतना थोड़ी लिकड़ा था। हाँ, तू भी मजाक उड़ा ले। तू छुट्टी आला दिन जा कदे, ले भी जा खेत ताई। बोल दादा था। दादा ने जा, यो तो जाए सै, तो तेरी बता। दादा ने बिठाए ले जाऊं मोटरसाइकिल बाबू, तेरी ढाल कोनी हल्की। खेत का नाम आंदे रोना पड़ जाता रहा। पैदल अरे जाने का डंगा पड़वा दो। 20 साल हो गए बाबू, पैर पड़वांदे आनी। तो सारी उम्र लागे रहवांगे के? तो मैं लागूं जाके ना। तू क्यों लागे, मजदूर कर लेंगे कोई। खा के रोट और पाड़ के मुंह ना पड़ जाएगा। मैं तो नहीं खेत में चला जा, जेरी ने देख लूं कि मैं डाले डोले नाख के देख लूं। बाबू, जद तक मैं तेरे धोरै बैठूंगा नहीं, सीटणे सुनाने लग जाएगा सारी बार। सही कह दिया तो सीटणे हो गए। देख ले भाई तेरे बाबू के कमाल। मन्ने तो बेरा है दादा, मैं के देख ल्यूं। हाँ भाई, ठीक कह है। दादा पोते के एक वोट हो लिए, ये बाबू ने कौन पूछेगा? मैं कहूँ था ना, रूस जाएगा, जबे तो बोलूँ ना दादा मैं। तो बात इसी करो तम। मूल तो प्यारा ब्याज हो सै। सब ने बेरा इन बात। लेकिन बाबू ने प्यारा नाज हो सै। समझो इस बात ने। हाँ, तम तो पाछन धरो हो। मन्ने बेरा है तेरा दादा कितना चूरमा खा जाए, और तू वो गूंद है ना, सारा समड़ा ही जाएगा, मन्ने बेरा है। एक बताऊं भाई कुलदीप तने मैं, तेरे बापू डायलॉग नहीं मारेगा तू। ताल कर दे दादा। ना भी मैंने सुहान नहीं होगी मेरे, बता ले, दे। मैं तो चला जाऊंगा। ना चला क्यों जा बेटा, बैठ। अच्छा। तो बैठूंगा तो वो तेरे लिए आदत है मेरे में, क्या ना पलटा जा। सच्चाई कह दी तो चला जाऊंगा, गलत बात हो बता। सच्चाई है मैं कहूंगा बाबू, फिर तू रूसेगा। अरे तेरे जोड़ था ना मैं 24 घंटे खेत में पड़े रहा करता, बूझ ले। पोता मेरा सै। बेरा सै मन्ने क्यों पड़े रहा था खेत में बाबू, बताई दादा ने। एक बोरा की थी गंडे चूसे जा रहा था। ठीक। स्वाद लेने आओ तन्ने, हाँ, बड़े आले। ये छोरो कुकर मेरा बटिया नहीं पत्ता का। तेरे रो कटोड़े है बाबू ये, तू ही बताओ सारी बात, ना उन्हें के सपने आओ से। हद कर गया भाई, इतना तो। हद कर गया, ठीक सै, पड़ा रहे, बनवा ले चाचू बढ़िया पा। चा भी तय प्या होगा। हाँ भाई, कोट पैंट सिमने दिया या? दे दिए। कोई पसंद आए कि ना? पसंद आए हैं, पूरे 10,000 रुपये लग गए उसके। अच्छा, ठीक सै, फिर के कमी? अजय। हाँ भाई। ये मीटिंग चल रही है। राम राम ताई। राम राम बेटा, खुश रह, परमात्मा। ठीक सो? हाँ, बढ़िया, सुना देना। ले, एक जोड़ी कपड़े ले आऊँ तेरे भी, मेरे खातर ले आता एक जोड़ी। हाँ। एक जोड़ी फिर माजे की भी ले लो। अरे, थम तो जमाए को संभालो ना, एकला छोरा बाजार में शॉपिंग करता हांडा, नू कोन दिखे भाई का ब्याह फोन करे जब्बे तो ताई, मन्ने के बेरा पाटा है। उरे बाजार में रहूं हूँ, यो आवै तो घंटी मार दे। अच्छा, थारे ती भी फोन करणा पड़ेगा के? फेर अपणापण क्यां का भाई? वा बात तो ठीक सै ताई, फेर मन्नै बेरा के पाट्टा कद आया बाजार में, बताणी तो पड़ेगी इसनै। हाँ, कोई ना भाई, ले। तैं ल्या सकै, नहीं ल्या सकै ये। हाँ। अच्छा। बाकी घंटी मार दिया करो, कोई भी काम हो तो, चाहे घर का हो चाहे बाजार का। घर का होगा तो घर नै भी आवांगे। आणा ही पड़ेगा, या के बात कही बता। हाँ, तो वाए। बल्कि आड़े रहणा था थमनै, थम तो आप दूसरे तै भुंडे हो रहे सो। ए ताई, तन्नै बेरा है, पढ़ाई का काम सै। ज्यादा दिन गैप हो जाए, फेर वाए खराब माटी आली बात सै। कवर कोनी हुआ सिलेबस। चल। कोई दिक्कत हो नी, घंटी मार दियो, मैं छुट्टी ले लूँगा 5-7 दिन की। कोई ना भाई, कोई ना। ठीक है अजय भाई। ओके भाई। चा बणा दूं के बेटा? ना, ना, ना ताई, यो भी फोन ना करै। कोई ना। रख ले इसनै माँ। मैं के राख ल्यूं? तेरे बाप नै म्हारी औकात याद दुआ राखी सै, ठीक सै? मन्नै आग कोनी लगाणी किसे कै। दिल पै लागे मेरे। तेरे तै घणी मेरे लागे हैं। मेरा इकलौता बेटा है, ये चिथड़े पहरेगा के? शर्म कोनी आवै, ल्याया है आड़ै। बाबू नै तो माटी कूट राखी हमारी, ठीक है, जाके उनके पैरां में पड़ा रहे। इसनै अक्कल कोनी आवै कद्दे भी, अर हमनै ना जरूरत किसे चीज की भी, ये आवै नहीं म्हारै तो। भाई, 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 भाई। लग गया रे। 24 घंटे दिमाग खराब करके राख्या है, बेशरम। 10,000 रुपये तेरे पै लेके गया था, जद कुछ पसंद आया है। अगर बाबू तै मांगता, एक थैली भी नहीं देता मेरे को। कोई ना बेटा, मेरे पै भतेरे धरे हैं, ठीक सै। तेरा बाबू के कर सकै है मेरा, जी करै उतणे बरत। अर कोनी चिथड़्यां कै हाथ लगाण की जरूरत, गेर दे ठा के नै। फूक दे इननै। हाँ, आग लागण दे। ठीक सै, आ लेण दे आज, जब कहूंगी। क्या ये? अरे, भाज लो पर। कुलदीप है। वो दुष्ट आदमी यो के कर दिया है? अरे, राजवीर है। कुलदीप है। बेटा कुलदीप है। और कर ले भलाई। मेरा भाई सै, मेरा भाई सै। यो घर का चिराग बुझा दिया। अरे बेटा, मैं क्यां कै लागूंगी रे? मैं कह्या करती रे, ना जावे तो सुणा करे बेटा रे, मेरे नै खा गया रे। बेटी, भी रोणा तै के हो, सारी बदौलत इसकी सै, कसाई की। मैं इसनै इतना समझाया था, मखा को तो वो ठीक ना, को उसकी औलाद ठीक ना, मगर मान्या नहीं। कुलदीप। इसने क्या खोट करया था? कुलदीप, कोनी भाई। अरे क्यों ड्रामे करे सही में? बाबू, डट जा। तेरा छोरा खा गया मेरा आगे। अरे मैं रुक्के के मार दे करे। अरे ना गल पीछे, ना गल पीछे। बीच के गला तक की गया। अच्छा, जरूरत कोनी। अरे मारा सा आज। बाबू, वो क्यों मारेगा? अपने भाई नै कोई मारा? मेरी आंख्यां के सामने मारा तो मैं खुद देख कर आया हूँ। भाई। मेरी हिम्मत कोनी हुई, मैं भाज के छुटा दूं के। बेटा। कोई जरूरत कोनी मेरे बेटे कै हाथ लाण की, खा गए थाम बाबू बेटा। अरे इस खानदान का ऐसा बढ़िया चिराग है। अरे सारा गाम सराहा करता। बाबू, हर पर झूठ नहीं बोलता। जब तेरी बात बस आई सै ना, अजय नै यो काम करा सै, मैं अपने हाथां तै अजय नै जीता मार दूंगा। एक बार मर गया तेरी ओड़ का बापू तेरा। कुलदीप रे। सरपंच धोरै फोन करा के बाबू, पुलिस लेके आण लाग रहे हैं, वो अपना आप ले जाएंगे उसनै पकड़ के। मैं तन्नै समझाया करता हाथ जोड़ जोड़ के, राजवीर मान जा। अरे इन सब बचने जामेड़ा तो मेरा ऐसा है वो। बाबू, मन्नै के बेरा था इतना बड़ा कांड कर देगा। काल सांप नै कितना भी दूध प्या ले, डसेगा, टाल कोनी करै। अरे घर का चिराग, अरे ऐसा सुथरा छोरा। अरे गाम सारा मानै रे, तेरे मेरा पोता नै खा गया, तै खा गया। बाबू, इनका के बिगड़ गया? खा गए मेरे बेटे नै। अरे इब के बैठा, जा तेरे भाई धोरै। यार शुभम, एक गड़बड़ होगी भाई। मन्नै किस तरह काढ दे इस पर। अरे, के करके आया है तू? के करके आया है? के बात होगी? क्यों मारो छोरे कै? तन्नै न्यू बेरा इसने के कर दिया? के कर दिया ऐसा? इसने अपना छोटा भाई, अपने सगे चाचा का छोरा म्हारा कुलदीप जान तै मार दिया इसने। यो के करया? कदे? बता मन्ने, अरे कसूर के था उसने? क्यां दी जी तै मार दिया तन्ने अपना भाई? तो के करता बाबू? सारी उम्र तो उसके बापू की चाली है, इब आके वो अपनी चौधर चलाता, के करता मैं? उसके बाप की चाली? अरे निरभाग, अरे मनहूस औलाद है। आज के दिन तेरे स्यामी तेरा बाप जिंदा खड़ा सै ना, सिर्फ अर सिर्फ तेरे चाचा के कारण। जब टाइम पर डॉक्टर के पैसे वो नहीं देता तो आज के दिन तेरा बाप ने मरे ने भी कई दिन हो जाते। फिर सारी उम्र हम उन्हें के दबेल रहांगे के? तो बाबू, रुपये लगाए थे ना उनने, तन्ने दे दिए। अरे मन्ने रुपये छोड़, मैं अपना जी भी दे दूं ना उनकी खातर, तो भी उनका एहसान कोनी उतरे। कितने रुपये लाया था मेरा भाई, मन्ने के बेरा। अरे ब्याज पे लाया था, किसे के आगे हाथ जोड़ के, किसे के पां पकड़ के लाया होगा। और उसने मेरे तो नाम स्याबर रुपये दे दिए। और तन्ने उस धर्मात्मा माणस की औलाद का जी ले लिया। अरे उसने मारण तै पहले तू क्यों ना मर गया किसे कुएं में कूद के, निरभाग? क्यों मर जाओ यो? मर जाओ यो। चुप हो जाओ। ठीक हुए में इस जीभ ने दाब ले, नहीं तो अपने हाथां तै तन्ने जीता मार दूंगा। तन्ने नाश करा रखा है इसका। सारी उम्र भाई की चाली है, म्हारा तो किमे चाल्या ए कोनी। के चला लिया उसने? कुछ भी तो ना चाल्या। अपनी मांग में सिंदूर सजाए बैठी है, ये टिक्की बिंदी लाए, ये तेरे सारे हार सिंगार आज जो सै ना, सारे के सारे मेरे उस भाई की। अरे उम्र में मेरे तै छोटा सा वो, जिसने आज बुझते दीवे में तेल घाल राख्या सै। अर मैं जीऊं सूं, मेरे मरे पाछे तो किते ना तेरे ये सिंगार पूरे होते। तू वा नागण सै जिसने एक सपड़ोटिया पैदा कर राख्या सै, अर इसमें भी सिर्फ जहर सै जहर, जहर, इसमें कुछ नहीं सै। भाई। मैं तन्ने यहीं मारूंगा। भाई, पुलिस आ गई है। सरपंच ने फोन कर दिया था पुलिस का। अरे यो है जी। साहब। मैंने को छोड़ दे इसने। ना, मेरे छोरे ना लेके जाओ। क्या खातर? ना। खून कर रखा है इसने एक। अरे दुश्मन ने के लिया था? मेरे बेटे ने के लिया था तेरा? तन्ने ऐसा काम नहीं करना था बेटा। इतना जी मैं मरा के ना लेके जा भाई। मैंने को छोड़ दे इसने। ले जाओ साहब इसने। अरे, तन्ने ही बेरा पटेगा जब तेरी सारी जवानी जेल की सलाखों के पाछे कटेगी। अर उड़े जाके तन्ने तेरी माँ के हाथ के फुलके अर तेरे बाप का होटल याद आओगा, जड़े तू कच्ची पक्की रोटी खाओगा, निरभाग। तू बाप सै दुश्मन सै, अपने बेटे के बुरा सोचेगा के? बेटा, बेटा नहीं था यो, यो एक पाप था। अर मैं तो न्यू कहूँ सूं, इसने फांसी हो जा, क्योंकि इतनी गंदी औलाद ने जिंदा रहने का कोई हक नहीं सै। अरे भाई राजबीर, मन्ने न्यू नी बेरा मैं किन शब्दां तै तेरे तै माफी मांगू, क्योंकि जो गलती इस छोरे ने करी सै, उसका किते न किते भागीदार मैं भी सूं, क्योंकि औलाद तो मेरी है। अर इतना लायक बेटा मेरा कुलदीप आज म्हारे बीच में नहीं सै, उसका जिम्मेदार सिर्फ मैं सूं। मेरे भाई, मन्ने माफ कर दे। किस्मत इसी लिखवा गया है। एक तो हम दो भाई सां, अर एक वो भाई था, देख। मैं के बताऊं भाई? मन्ने तू जो सजा देगा ना राजबीर, मन्ने वा सजा मंजूर सै। आखिर मेरे जीवन के ऊपर छोटे भाई तेरा अधिकार सै, तू मन्ने अपने हाथां जीते मार दे। सजा तो मन्ने मिलेगी भाई, के बेरा कौन सा जन्म का पाप मेरा गा है। एक बेटा तो म्हारा जेल में चला गया, अर एक भगवान तै प्यारा हो गया।